रोमिंग में पियाऊ हो काम न चली आ सिस्टम में भइल बा मोर खलबली हो। रोमिंग में पियाऊ हो काम न चली सिस्टम में भइल बा मोर खलबली कि 4G में भइल सुधार तेज रफ्तार बोलता कि 4G में भइल सुधार तेज रफ्तार बोलता। सुनो मोर दू हमार दहिया रिचार्ज खोजता। सुनो मोर दू हमार दहिया रिचार्ज खोजता। मारता हैंग जबनवा करे भबरे सन चिहुकल चोली मांगे नया निमने सन हो। मारता हैंग जबनवा करे भबरे सन चिहुकल चोली मांगे नया निमले सन। ले लो कमर नमर के ऑटोमेटिक डोलता। ले लो कमर नमर के ऑटोमेटिक डोलता। सुनो बोलमुआ हमार दहिया रिचार्ज खोजता। सुनो बोलमुआ हमार दहिया रिचार्ज खोजता। सुनो मोर दू हमार दहिया रिचार्ज खोजता। रोमिंग में पियाऊ हो काम न चली आ सिस्टम में भइल बा मोर खलबली हो। रोमिंग में पियाऊ हो काम न चली सिस्टम में भइल बा मोर खलबली कि 4G में भइल सुधार तेज रफ्तार बोलता कि 4G में भइल सुधार तेज रफ्तार बोलता। सुनो मोर दू हमार दहिया रिचार्ज खोजता। सुनो मोर दू हमार दहिया रिचार्ज खोजता।